तुम्हें पता नहीं है? अच्छा। अरे ज्यादा लगी बात ना करिए। हाँ। ए नहीं उठ जे बीच बजरिया से। अच्छा। लामी की चोरी हो जे, बीत गई नरवरिया से। हाँ, लामी की चोरी हो जे, बीत गई नरवरिया। अरे चपर चपर जा चोंच चला रही। हमारे रघुवीर सिंह यादव बड़े भैया बामौर वालों की तरफ से 51 रुपया है, यही लाइन पे खुश हो गए। सुन लई? हाँ। के ज्यादा लगी बात ना करिए, ए नहीं उठ जे बीच बजरिया से। और तुम 6 फुट की हो? हाँ। लामी की चोरी हो जे, बीत गई नरवरिया से। चपर चपर जा चोंच चला रही, अरे त्यों झोंकार लुगरिया से। और मोय लाजे तो कईयक मिल जे। कमाए लाए। हाँ। मोय लाजे तो कईयक मिल जे, राम बचाए तो बनरिया से। मोय लाजे तो कईयक मिल जे, राम बचाए जा बनरिया से। लेकिन सुनो, छेला हमाई सुनो बात ना भूलो। सुन रहे? छेला हमाई सुनो बात ना भूलो, नोने ना मानो तो परे परे कूलो, नोने ना मानो तो परे परे कूलो। सोचने से जादू चला दे हो, भरे दुपरे हला दे। अरे रे रे रे, भरे दुपरे हला दे। अरे रे रे रे, भरे दुपरे हला दे। लेकिन सुनो। हाँ। देखत की गोरी भाई लम्बी चौड़ी है। तुम्हारी आँखों आँखें फूट रही सो। काहे मरे जा रहे देख देख के। 15 अगस्त कैसे झंडा दिखाते ठाड़ी हो जाते। अरे देखत में गोरी देखो भाई लंबी चौड़ी है। हाँ। ओ भय ना अवेलो ई के काय मोड़ा मोड़ी। ए! भय ना अवेलो ई के काय मोड़ा मोड़ी है। हाँ। का? हाँ। सांस ही कह रहे। अरे देखत में गोरी देखो भाई लंबी चौड़ी है। प्रियंका। और भय ना अवेलो ई के काय मोड़ा मोड़ी है। अब जवाब सोच की, सोचबे किया कि काय ना है। सोचबे किया है। लेकिन हमने सोच ली भाई, हम तो बहुत पहले ही जान जाते का गड़बड़ है। का सोच ली? का सोच ली? जा गड़बड़ है। का? का गड़बड़ है? अरे फिर रही है ऐसा ही के फूटे करम। अरे फिर रही है ऐसा ही के फूटे करम। अच्छा। मिलो मन को बलम ना। ओ हो मिलो। ए, मान जाओ। लेकिन सुनो। का? अरे आ जाओ हमाए ते। हैं, का तुम्हारे ते? का? हम बताएं दे तुम्हारे। हैं। पहले तो ई को रोक लो, कह दे, कह दे भैया, कह दे। हैं? कह दे उसको, कह दे। अरे आजा हमाए ते भाई बेजा रड़ुआ है। अरे दर्राटे काट रही है। अच्छा। अरे आजा हमाए ते भाई बेजा रड़ुआ है। हैं। हमारा कौन आदमी नहीं है, सो रड़ुआ कह दे। हैं। कह दे भैया, अच्छी लगे लाइन तो ताली बजियो। हाँ, हाँ, कह दे। अरे आजा हमाए ते भाई बेजा रड़ुआ है। और 9 महीना में तोरे बन जैहैं लड़ुआ है। अरे आजा हमाए ते भाई बेजा रड़ुआ है। और 9 महीना में तोरे बंध जैहैं लड़ुआ है। मरे जाए लड़ुआ खावे। हैं। अरे सोचन में डूबी काय आजा धना। अरे सोचन में डूबी काय आजा धना। ए गोदी खेले ललना तोरे रे, गोदी खेले ललना तोरे गोदी। क्या बात? ए बात हमारी सुन लो चेला। सुनाओ भाई साहब, सुनियो सब जने ध्यान से कान लगा। हाँ, ये तो सुनाई रहे, लेकिन तुम जरूर सुनो। नहीं, नहीं, सुनाओ, इनकी वे तो सुनवे ही बैठे। सुनाओ। बात हमारी सुन लो चेला, ओ नोने बोलो बोल मुफ्त में कुट जाओ। कहे तक माटी के धरे। कहे हमारे लटकी नहीं घले। हैं? बोगल, बोगल तो जा समझ गए। 3 दिन आना तो होश नहीं आवे। अरे दीदने जइयो रे। काय में? हम तो देखो एक ही गत, 100 की एक ही है हमारी तो। ए दीदना जइयो रे। तुम कह रहे कि तुम कुट जाओ। सुन लो प्रिया। ए बीदना जइयो रे, नरवरिया की बुरई रपेट, बीदना जइयो रे, नरवरिया की बुरई रपेट। लेकिन सुनो, कह रहे बीदना जइयो रे, नरवरिया की बुरई रपेट। सही है क्या? दिखा रही तुम्हारी शकल। काहे? ए दादा, ओ भाई के हो, अपनी भी सोच लो फिर। ए दादा, ओ दादा, ओ दादा, ओ भाई के हो, ए जब मुँह से विदा, ओ दादा, ओ भाई के हो, ए जब मुँह से विदा। हमें तो ऐसे लग रहा है, तुम सुनो। शर्त लगा रही, शर्त लगा रही। काहे की? हाँ? तुम करे हमारे चेला ही से निपट लो। मतलब तुम्हारे बस की कछु नहीं है, सो चेलन से निपट लो। अरे पहले हमारी सेना से तो निपट लो, राजा सेना से काले नहीं देने। अच्छा। अरे भैया। हमें लेकिन तुम ऐसे लग रहे, सुनो। तुम तो अकेली के एक मूछ के चौकड़ा पे टंगी रहे हो। पहले बोलबो सीख लेवे, लोगान खाईं तो बोली है, आदमी जैसे तो सिखा दो बोलबो। लेकिन सुनो, हमें तो ऐसे लग रहे तुम, जब तो कह रहे चेलन से निपटो। ये तुम नैया कछु मोरे काम के। ए जे नैया कछु मोरे काम के, ओ नरवरिया है नाम के। ए नैया कछु मोरे तो तुम्हारे जैसे से बचे रहे। तो फिर काय को कह रहे थे? अपन तो जाकर नरवरिया की और जा हम सब जनन से कहत के भैया हरो, हाँ। तुम्हारी जय हो जाए। ए लाली लिपस्टिक बाई से। ए, आ गए लेन, आ गए अब, आ गए लेन पे। अरे लाली लिपस्टिक बाई से। जी की चोंच में लाली लिपस्टिक लगी होए, कम से कम डेढ़ पखरिया दूर हो करियो। हाय, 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 हाय। राम। हाय, राम दे। ए लाली लिपस्टिक बाई से बचे रहियो हो ऐसी लुगाई। एक डब्बा खत्म हो जात 8 दिना में। एक डब्बा खा जात। खाते हैं, हम तो लगा ही हैं। उसी जरजरात धई में। लाली लिपस्टिक खा जात देखो। अच्छा। हो। खा जात। पाउडर खा जात। हो। और जितनो धरे रहत आदमी को कमो कमाओ पैसा धन। अरे राम, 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 राम। लाली लिपस्टिक भाई। आठे रोजे कम से कम 1500 की शॉपिंग होत। अच्छा। ये ऐसे से चाहे मंत्री होए, मिनिस्टर होए, अधिकारी होए, नौकर होए, चाहे को होए, ऐसी घरबाई बीत जाए। एक तो पुरानी मोटरसाइकिल, एक ऐसी घरबाई। पुरानी मोटरसाइकिलों को कबहूँ सुख से नहीं चला सकत आदमी। अच्छा। हाँ, घर से काढ़ी को तनक एक आध किलोमीटर करी और को हवा काढ़ जाए। कोई गारंटी नहीं है कि ठिये तक पहुंचे नहीं पहुंचे। जैसे तैसे हवा भरवा भरू के जैसे ही चलाई, थोड़ी बहुत चलाई और को आगे चल के चेन फेल हो जाए। तनक और आगे जाए को ऑयल फेंकने लगे। कोई ठिकाना नहीं है पुरानी मोटरसाइकिल को। एक ऐसी घरबाई को साहब, आदमी घरे आओ नहीं। अच्छी बढ़िया थाली परस के दे। आओ खाना खा लो। हार गए बच्चों, आ जाओ, बैठ जाओ। जो बैठो, लाड़ प्यार से जो थाली परसी उनने, फिर कही, सुन रहे? उनने कहा है, अब कछु नहीं करे तुम। फिर वो कहे, कहो तो, का कहें, कहो। तो हम जा कह रहे। कहो, कहो, कहो। अब तुम जैसी करन कहो सो हम कहें। कहो, अरे यार, तुम्हें काय की टेंशन बताओ? तुम हमारे लाजे, हम तुम्हारे लाजे, कहो, का दिक्कत है? कहो। हमें साड़ी दिला दो। बीदी सकल, बीदी सकल। हमें साड़ी चाहिए। हम देख आए थे बल्लू की दुकान में साड़ी चाहिए। और के जेब में चाहे पैसा होए ना होए, लेकिन का करे भैया? अब घरबाई को मान तो राखे, सास के को चाहे कर्जा करने में लुआने पड़े। ऐसो हाल हो, एक तो पुरानी मोटरसाइकिल, एक ऐसी घरबाई। जे लाली लिपस्टिक वान से दूर रहू करे। हाँ, हाँ, हाँ। अब हम बता रहे हैं। बाकी अपना तो समझा अब हम बताएं काहे कहने लगे। भाई साहब, जौन बातें हम बताते हैं, वे तुम्हारे लाजे काशी विद्वान के पढ़े पढ़ाए पंडित शास्त्री ले आइए, कोई नहीं बताते। अब जे लेवे और हम जौन बातें बताते, वे फायदा की बताओ। फायदा की। हाँ। लेवे खरोच के को ले आए, वे तो सामान ही के लाने, को क्रीम, को पाउडर। हम तो ऐसे में तालाब में धक्का ठोक देते जाओ। लेकिन सुनो, भूले ना रहियो चेला भरन में, भूले ना रहियो चेला भरन में, हमसे पानी भरा ले, ए भरा ले हो, अब पेरत की धुतिया भिजा ले हो, ए भूले ना रहियो चेला भरन में, हमसे पानी भरा ले हो, पेरत की धुतिया भिजा ले हो। पसंद है? हैं। ए तनक सी नौनी लगे। अच्छा, मतलब बा नी लगाए लाली लिपस्टिक, कछु नी लगाए बेचारी, देखो तो। अरे राम, राम, राम। हमें ऐसी घरवाली पसंद है। रामदेव, बीमार हो जाए तो कइयां टांग ले जाओ, कौन दिक्कत है? हैं? बस ना मिले माए के जाने, होए कंधा पे बिठा लो, गदबद ले जाओ। कहो भाई साहब, कित्ते फायदा होत। अब जे धरे बुलडोजर से धर जा। सास के को पसीना पाँव फंसू कर फेंक दे नहीं। ऐसी घरवाली होए भाई साहब, कहीं भी चले जाओ, कोई दिक्कत नहीं। मरे जा रहे हैं। हम तो भगवान से हाथ जोड़ के, हे भगवान, हमारे लाजे तो अरे राम, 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 तो जय हो। ए तनक सी नौनी लगे, ए तनक सी नौनी लगे, हरदी कैसी गांठ, तनक सी नौनी लगे, हरदी कैसी गांठ। एक को बना के दो टुकड़े किए। हाय हाय मेरी जानेमन। एक को बना के दो टुकड़े किए। रब ने बनाया तुझे मेरे लिए, मुझे तेरे लिए। अरे यार, हमने तुम्हारी बड़वाई कर दी, सो तुम ही के मैं पास ऐसे ऐसे कर। ये तो नचो जादू सी नचो। क्या बात है। ये सारी दुनिया प्यारी, पर तू है सबसे प्यारा। सारी दुनिया प्यारी, पर तू है सबसे प्यारा। तेरे लिए जीना क्या, मरना भी गवारा। तेरे लिए जीना क्या, मरना भी गवारा। दो चार ऐसी मुलाकातें होंगी। वाह, अरे मोरे माटी कैसे। अब तुम्हारा तो ऐसो है। कैसो है? हाँ, जो कछु है, हम ही रहे, तुम्हारा कछु। दो चार ऐसी मुलाकातें होंगी, सारे जहां में बातें होंगी, बातें होंगी। इस प्यार से, इस प्यार से मेरी तरफ ना देखो पगली। प्यार हो जाएगा। इस प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा। गर प्यार हो गया तो, हाँ, हाँ। गर प्यार हो गया तो तीर दिल के गर प्यार हो गया तो तीर दिल के पार हो जाएगा, पार हो जाएगा। और मैया को दरबार है, थोड़े बहुत मजा लेवे के लाने क्या है, हमने कहा था कि ऐसे दरबार में ऐसे नहीं गाओ चाहिए, लेकिन का है, जिंदगी है, जिंदगी जियो, शान से जियो जब तक है जिंदगी। और फुरसत न होगी काम से और कछु समय ऐसो निकालो, जिंदगी जी लो आराम से। इसे कहवो है। अरे भौंरा बन के मंजा उड़ा लो, अरे भौंरा बन के मंजा उड़ा लो, जे दिन मिलने नैया रे।